साथ जंगल में जा करके अश्वपति ने और सत्यवान के साथ सावित्री की शादी कर दी। सब जो साधु संत महात्मा थे, आए थे, सब उसको आशीर्वाद दे करके चले कि वर कन्या की आयु बढ़े, जोड़ी बड़ी सुंदर मिली है। चले गए और सावित्री वहां उनकी सेवा में लग गई। ध्यान वही, क्या नारद जी ने बताया हुआ जो दिन था, उस दिन के ऊपर ध्यान था। भक्ति करती रही, एकादशी के व्रत करती रही, और आहिस्ता आहिस्ता वो दिन भी आणा था फिर। साल भर था कि लंबा चौड़ा टाइम था। एक साल गुजर गया। जिस दिन वो दिन आया तो बहुत सवेरे उठी और घर का काम काज जितना था वो सारा निपटाया। और कैसे क्या होया? एक साल गया गुजर खुशी में, देखी ना कदे भी उदास। फिर न्यू घबरागी, आगी वा पापण ग्यास। एक साल गया गुजर खुशी में, देखी ना कदे भी उदास। फिर न्यू घबरागी, आगी जब वा पापण ग्यास। एक साल गया गुजर खुशी में, देखी ना कदे भी उदास, फिर न्यू घबरागी, आगी या पापण ग्यास। उठ सवेरे न्हाई धोई, भोजन तुरत बनाया। सास ससुर और जमापति को आप नहीं कुछ खाया। जो नारद जी ने बतलाया, आ गया वही दिन खास, फिर न्यू घबरागी, आगी या पापण ग्यास। काम काज से फारग होके सोचे थी बैठे अकेली, हाथ जोड़े बन में जावण की आज्ञा सुसर पे ले ली। अरे लकड़ी काटण जांगी गेली, भेज दिए मेरी सास, फिर न्यू घबरागी, आगी या पापण ग्यास। असली बात मरम अपने की कोन्या खोल बताई। वो नेवा हो रहा जैसे लकड़ी घुण ने खाई। कर त्यारी चालण की आई फेर पति के पास, फिर न्यू घबरागी, आगी पापण ग्यास। संग में जा जगदीश चंद्र के, शीश झुकाती चाली। सदा सुहागण रहो लाडली, सबसे कहलाती चाली। और आशीर्वाद जो पाती चाली, आज करूंगी अजमाश, फिर न्यू घबरागी, आगी पापण ग्यास। देख, सुसर पे भी आज्ञा ले ली, सासू पे भी ले ली, फिर पति धोरे गई, उनको रोटी खुआ, नुहा धुआ गया कि नहीं? चल पड़े। तो चलते चलते रास्ते में यूं कहने लगी कि पति देव, एक साल हो गया मुझे ऋषि मुनियों के दर्शन नहीं हुए, आप उन ऋषि मुनियों के दर्शन कराओ। अब जहां भी जा, जिस आश्रम पर जा, उसको हाथ जोड़कर प्रणाम करे, उसके पैर छुए सावित्री, और ऋषि आशीर्वाद दे दे कि बेटी सदा सुहागन रहो, सदा सुहागन रहो। पांच सात 10 कुटियाओं पर घूमी, उनके वरदान लिए, अंत में अनसुईया की कुटिया पर चली। सबसे प्रसिद्ध पतिव्रता थी ना वा। तो अनसुईया की कुटी में जा करके उसके पैर छुए, नमन करके, और अनसुईया से यूं कहने लगी, क्या? ब्रह्मा, विष्णु, महेश भी उसने, मतलब, 6-6 महीने बच्चे बना दिए थे। तो सावित्री सत्यवान के साथ अनसुईया के आश्रम पे पहुंच जाती है और हाथ जोड़ के चरण स्पर्श करे और अनसुईया से कहण लागी, आप धर्म की नैया, मेरा भी बेड़ा पार लगा दे। ओम हरि ओम। हाथ जोड़ के तेरे चरणां में माता शीश झुकाती, एक पतिव्रत धर्म की महिमा करके प्रेम बूझणा चाहती, खोल बता दे। ओम हरि ओम हरि ओम। भक्ति भाव देव की पूजा हो, कौन धर्म नारी का, तीर्थ व्रत यात्रा सत्संग चित्र मनै सृष्टि सारी का खेंच दिखा दे। ओम हरि ओम हरि ओम। आशा तृष्णा धोखे दे दे दिल को गिरा रही है, माया ममता फंसा जाल में चित्त को चुरा रही है, व्याधि मिटा दे। ओम हरि ओम हरि ओम। सुण्या मनै गुरु रति राम से है उपदेश सही जो, करे विनती जगदीश उसी की, परम पिता भगवान वही जो, बिगड़ी को बना दे। ओम हरि ओम हरि ओम। फिर सुण्या मनै, इसकी तर्ज है, एक चौथी कली की बता दूं मैं। ओ सुण्या मनै जगदीश चंद्र पे, सुण्या मनै गुरु रति राम पे हो उपदेश सही जो री। सुण्या मनै जगदीश, सुण्या मनै गुरु रति राम से है उपदेश सही जो। कर विनती भगवान, कर विनती जगदीश उसी की, परम पिता भगवान वही जो बिगड़ी बना दे। ओम हरि ओम हरि ओम। आप धर्म की नैया, मेरा भी बेड़ा पार लगा दे। ओम हरि ओम हरि ओम। तो उसको नमन करके कहने लगी, हे माता, पतिव्रत धर्म के नियम बता दे मेरे को। अब अनसुईया उसको उपदेश क्या कहने लगी? अक के उपदेश करूं बेटी, गाना के लंबा हो जाएगा। ना, लंबा इस अगला गा दियो फिर आप। ना, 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 गाया नहीं जाए। ना, इसका अगला बताऊंगा। सिर चकराने लग गया। अक के उपदेश करूं बेटी से, धर्म कर्म का ज्ञान तने, हे सदा सुहागन रहो लाडली, पुत्र दे भगवान तने। सुन ले महिमा कठिन धर्म की, तू पतिव्रता नारी है। क्रोध समय हो पति की दासी, ऋतु समय में प्यारी है। भोजन समय हो तुल्य जननी के, प्रेम दिखावे भारी है। आपत्ति में बुद्धि दाता, विपता मेटे सारी है। जगह जगह नीति शास्त्र में लिख्या मिले प्रमाण तने। सदा सुहागिन रहो लाडली, पुत्र दे भगवान तने। पति सेवा बिन और नहीं कोई दूसरा काम तने बेटी। पति ही जप तप ध्यान तेरा और पति ही राम तने बेटी। तीर्थ व्रत यात्रा सत्संग पति ही धाम तने बेटी। तन से मन से वन में रटना पति का नाम तने बेटी। सदा पति के चरणा में नित रखना चाहिए ध्यान तने। सदा सुहागिन रहो लाडली, पुत्र दे भगवान तने। टोटा नफा रहो दुख सुख चाहे रहे पति के संग में हे। तरुण बाल हो वृद्ध क्रोधी हानि हो किसे अंग में हे। आज्ञा के अनुसार चले दिल रंगे पति के रंग में हे। आपत्ति ले झेल खुशी ते होके चाव उमंग में हे। अभ्यागत साधु सज्जन का रखना आदर मान तने। सदा सुहागिन रहो लाडली, पुत्र दे भगवान तने। पिता समान सुसर ने समझे माता सासड़ रानी हे। भक्ति भाव शांत चित करके चाहिए टहल बजानी हे। कहे नहीं दुर्वचन किसे ने बोले मीठी बाणी हे। दूर टले जगदीश बदी ते तिरिया चातर स्याणी हे। जो माने तो इतना ही काफी सत्संग और व्याख्यान तने। सदा सुहागिन रहो लाडली, पुत्र दे भगवान तने। अब सारी पतिव्रत धर्म की बातें सावित्री को बताई अनसुईया ने, और उधर से काफी देर होगी। तब सत्यवान क्या कहता है, सवैया है यहाँ। तो उपदेश सुन के ने फिर वो सावित्री सत्यवान को कहती हैं, अक अब चलो प्रिय, प्रणाम करो, फिर दर्शन करने आएंगे। कुछ करो काम का फिक्र, भला बिन करे कहाँ से खाएंगे। छोड़ आश्रम ऋषियों के उस बियाबान में फिरते हैं, एक सूखा वृक्ष नजर में आया, बस ध्यान उसी पर धरते हैं। चढ़ लाकड़ी काट तले डाली, सावित्री उन्हें उठाती है। नहीं समय गुजरते देर लगे, अब घड़ी कहर की आती है। सरणाटा सा होया शरीर में, एकदम सुस्ती सी छाई। कहने लगे सत्यवान, सावित्री ये कैसी आफत आई। तो जो बोला, लकड़ी काटने लग्या, तो टाइम भी नारद जी ने बता दिया था। वो टाइम आते ही एक साथ शरीर में कुछ सरणाटा सा होया, कुछ दर्द भी होया, और जब उतरने लग्या तो चक्कर आकर के गिर गया। और जब कुछ होश आया तो सावित्री से यूं कहने लग्या। न्यू बोल्या, सावित्री मनै आवण लागी किसी जम्हाई सी, थर थर कांपै गात, चढ़े मेरे ताप निवाई सी। उठा काळजै दर्द, अंधेरी आंख्यां पै छागी, गई हाथ तै छूट कुहाड़ी, गिरणी भी आगी। आण तिवाळा पड़्या मेरे, चोट नस नस में लागी। सावित्री मनै देख भला के नाड़ी गम खागी। गोड्यां में सिर टेक अगर आज्या गरमाई सी, थर थर कांपै गात, चढ़े मेरे ताप निवाई सी। अक जो कुछ कहणा सुणना हो दुख रो लिए प्यारी, तेरे पति आज नींद सदा की सो लिए प्यारी। बियाबान में प्राण खत्म मेरे हो लिए प्यारी, कर ले चिता त्यार लाकड़ी टोह लिए प्यारी। हो गया झट खामोश फिरी दांतां पै स्याही सी, थर थर कांपै गात, चढ़े मेरे ताप निवाई सी। सावित्री के पक्की जचगी, नारद का कहणा था, मेरे पति नै सिर्फ आज तक जिंदा रहणा था। चिण्या हुया मेरे मन का मंदिर लिख्या ढहणा था, होणहार ना टले भाग में दुखड़ा सहणा था। पहले दिन की दीखे थी मनै खड़ी बुराई सी, थर थर कांपै गात, चढ़े मेरे ताप निवाई सी। बैठ गई कर सबर पास में ले हर का सरणा, अर जो मर गे मेरे पति मनै फिर जी के के करणा। बिना उम्र यू जीवै ना मनै बिना काल मरणा, कर देगा खुद धर्मराज इन बातां का निर्णा। चोट लगे जगदीश चंद्र की सुण कविताई सी, थर थर कांपै गात, चढ़े मेरे ताप निवाई सी। अब सावित्री ने अपने घुटनों पर उसका सिर टेक लिया और उधर से यमराज ने अपने दूत भेजे कि जाओ, प्राण ल्याओ उसके। सावित्री ने क्या किया? चारों तरफ पहरा लगा दिया। किसका? अन्न, जल, तुलसी, तीन तरफ तो ये, और सिरहाणे की तरफ माला लेकर के खुद बैठ। हाँ, तुलसी आश्रम से तोड़ ली और अन्न पाणी लेके वहां से घर से चली थी। ये सब ठीक है। या गाओगे के? जागो जागो क्यों सो रही सती, बैठे ध्यान में पति। ना भाई, गाने की हिम्मत नहीं। चलो। कौन सा है? यो ऐसे है। और यूं कहने लगी सावित्री, आसन लगा के, माला लेके, और यूं कहने लगी, भगवान का नाम। हो जागो जागो क्यों सो रहे पति, बैठी ध्यान में सती, माला हाथ में। हो जागो जागो क्यों सो रहे पति। तेरे नाम की, तेरे नाम की लगी। ओ तेरे नाम की लगी समाधि, जा नहीं सकते छोड़ के। अन्न जल तुलसी का पहरा ला दिया चारों ओर के। ओ वो ले जा कैसे एकादशी तिथि, नहीं काल की गति, पड़े दिन रात में। ओ जागो जागो क्यों सो रहे पति। ये तर्ज इसकी बस है। जागो जागो क्यों सो रहे पति, बैठी ध्यान में सती, माला हाथ में जी। तेरे नाम की लगी समाधि, जा नहीं सकते छोड़ के। जल अग्नि तुलसी का पहरा ला दिया चारों ओड़ के। वो ले जा कैसे एकादशी तिथि, नहीं काल के गति, पड़े दिन रात में जी, माला हाथ में जी। क्यों विष्णु लक्ष्मी का जोड़ा, ब्रह्मा के ब्रह्माणी क्यों, धर्मराज के समयनी और इंद्र के इंद्राणी क्यों, शिव शंकर के पार्वती, कामदेव के रति, जती साथ में जी, माला हाथ में जी। दूंगी श्राप ऋषि मुनियों ने सदा सुहागिन बतलाई, आशीर्वाद दिए क्यों झूठे, शर्म नहीं उनको आई। अनसुईया सी शीलवती, मेरी मारगी मती, बिन बात में जी, माला हाथ में जी। देख लिए जगदीश चंद्र धरती पे, देख लिए जगदीश मचा द्यूं धरती पे अंधेर मैं, बेमाता के हाथ बांध के द्यूं कुएं में गेर मैं। मेरे तन में है क्रोध अति, कागज फूक द्यूं कति, कलम और दुआत में जी, माला हाथ में जी। अब गुस्सा तो इतना हो रहा है, आज तो बेमाता ने जो उसने भाग लिखा था ने, उसके भी कलम और कागज ने फूक के उती कुएं में गेरूंगी, हाथ बांध के। हाँ। अब उधर से यमदूत सत्यवान के प्राणों को लेने के लिए आए, लेकिन हिम्मत नहीं हुई पास जाने की, झाल निकलने लगी और डरते वापस भाग गए। और धर्मराज कहने लगे, हाँ भाई, ले आए प्राण, उसके प्राण? ने बोले, नहीं महाराज, हमारी शक्ति नहीं है उसके प्राण निकालने की। भाई, तुम किसके प्राण ला सकते हो और उसके क्यों नहीं ला सकते? तो अब धर्मराज के सामने वो यमदूत कहते हैं, अक जी, हम इनके तो प्राण निकाल ल्यावां, ऐसे लोग हों तो, लेकिन इस सती के पैरां में, मतलब अपना सिर धरी अपने गोड्यां में, म्हारी हिम्मत नहीं पड़ी, भगवान की भक्ति कर रही है। न्यू बोले, सुणियो, सुणियो, सुणियो म्हारी अर्ज ने धर्मराज न्याकारी, सत्यवान के प्राण हरण की शक्ति नहीं हमारी। कृपण अधर्मी क्रोधी लोभी छलिया कमती तोल ते, वेद विरोधी कन्या बेचें पाप से पापी डोलते, गुरु के आगे झूठ बोलते जो तके मित्र की नारी, सत्यवान के प्राण हरण की शक्ति नहीं हमारी। किरत घनी हिंसक अभिमानी धरी अमानत नाटते, गर्भ हत्या गौ विप्र घाती हरे वृक्ष को काटते, उस पापी ने छाटते जिन्हें आर बैल के मारी, सत्यवान के प्राण हरण की शक्ति नहीं हमारी। एक तरफ पहरा अग्नि का, एक तरफ जलधार है, एक तरफ अन्न धर्या सिरहाणे तुलसी दल भी त्यार है। भक्ति का ना पार है वो विकट समाधि लारी, सत्यवान के प्राण हरण की शक्ति नहीं हमारी। करे सती वहां घोर तपस्या कर दे भस्म शरीर ने, सूर्य चंद्रमा नेम तजें ले शोक समुंदर नीर ने, जगदीश चंद्र तकदीर ने कोई अजमाओ तपधारी, सत्यवान के प्राण हरण की शक्ति नहीं हमारी। अक जी, इसकी जो कृपण कंजूस हो, जो कृपण कंजूस हो, अधर्मी हो, गुस्से वाला हो, लोभी हो, छल करदा हो, कम तोलदा हो, वेद का विरोधी हो, लड़की बेचदा हो, गुरु का आगे झूठ बोलदा हो, मित्र की नारी तकदा हो, किरत घनी हो, हिंसा फैलाने वाला हो, घमंडी हो, धरी हुई अमानत ने नाट ज्या, गर्भ हत्या करता हो और गऊ और ब्राह्मण की हत्या करने वाला हो, हरे वृक्ष को काटने वाला हो और बैल के आर मारने वाला हो, ऐसे दुष्ट के तो हम प्राण हर ल्यां, बाकी ये प्राण म्हारे वे कोन निकाले जा। कितनी गिनती करी जी ऐसे आदमी की, कितने होंगे? चलो, काफी बताए। ये तो आपके इसकी जगह, इसकी तरह से नगरी नगरी द्वारे द्वारे। और इसकी जगह दूसरा भी है जिसकी तर्ज है, मेरा जूता है जापानी, ये पतलून है इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी। इसकी एक कली सुनाइयो। कली। अच्छा। तो इब अगले के यही शब्द, फिर अगला सुनाने की जरूरत। तो अब आ जाओ, जो आसन ला रही थी, फिर वो खुद गए हैं। ये नहीं आया। ये एक से मिलते जुलते हैं, बस थोड़ा तर्ज में फर्क है। कोई नहीं, तर्ज वो टेक टेक बता दे इसकी। साफ तो ना कटेगी ना जी। हर ले सत्यवान के प्राण भला, ये शक्ति कहाँ सुनियो हमारी। धर्मराज न्याकारी, हो री बात पहाड़ ते भारी, हर ले सत्यवान के प्राण भला, ये शक्ति कहाँ हमारी। ये है, बाकी लाइन वो लगभग मिलती जुलती हाँ, मिलती जुलती है उनका बस। अब धर्मराज खुद चले और वहां जा करके हाल देखा, उधर वो सावित्री भक्ति में लीन हो रही, और क्या दृश्य होया? तो क्या दृश्य देखा? सावित्री ने आसन लाया, भक्ति में चित धर रही थी। धर्मराज भी भय खागे, इसी कठिन तपस्या कर रही थी। नजर क्रोध की ऐसी की कि सब देवता घबरा उठे। इंद्र, रुद्र, वरुण, अग्नि और पवन देव सर्रा उठे। आकाश और भूमंडल के सभी नक्षत्र थर्रा उठे। सात द्वीप, नौ खंड भवन 14 एकदम धर्रा उठे। महाप्रलय सी प्रगट हुई, प्रजा देख दृश्य को डर रही थी। धर्मराज भी भय खागे, इसी कठिन तपस्या कर रही थी। हरी भरी हुई खुशक लता सब रसों को वृक्ष निचोड़ गए। पर्वत चले मोम बन के नाता शिव जी से तोड़ गए। महादेव कैलाश छोड़ के स्वर्गपुरी में दौड़ गए। महाप्रलय करने को समुद्र मर्यादा को तोड़ गए। पृथ्वी पे विकराल काल भूचाल आण की जर री थी। धर्मराज भी भय खागे, इसी कठिन तपस्या कर री थी। सूर्य चंद्रमा छोड़ गति रथवान भूल भूगोल गया। जी जंतुओं में करलाट मचा जो हृदय सभी का छोल गया। पतिव्रता ने आह करी जब गूंज गगन में बोल गया। हाय सुन के भगवान विष्णु का सिंहासन भी डोल गया। हो ज्या भस्म पास जो आवे, नैन रकत से भर री थी। धर्मराज भी भय खागे, इसी कठिन तपस्या कर री थी। सावित्री का क्रोध देख के धर्मराज को ज्ञान होया। तीन लोक ने भस्म करे जो ना इसका सम्मान होया। करी नहीं फिर देर, प्रगट वहां झट धर्मराज भगवान होया। प्राण निकाले हिचकी आई, सुन जगदीश हैरान होया। गए स्वर्ग में पति सती तू जिसकी मारी मर री थी। धर्मराज भी भय खागे, इसी कठिन तपस्या कर री थी। अब समझाने लगे धर्मराज जी उसको पास में जा करके। जब वो रुदन करने लगी इसकी तरह से, मेरा दिल ये पुकारे आ जा। न्यू बोले, क्यों क्रोध शरीर में, उसके हचकी आगी अर प्राण निकाल लिए। और फिर उसको, सावित्री को समझाण लग गया। न्यू बोले, क्यों क्रोध शरीर में छाया, मैं देख तने घबराया, हुई क्यों क्रूर सावित्री, ये कर दूंगा दूर दुख सावित्री। दिल में धीरज धार सहम क्यों क्रोध उठा री सै, मिटता कोन्या लेख गति कर्मा की न्यारी सै। उदासी आज क्यों बेटी, हुई नाराज क्यों बेटी, गया पति जहां से आया, हे मैं देख तने घबराया। गए स्वर्ग में पति तेरे मोह माया तोड़ के, बैठी करे त्रास लाश से नाता जोड़ के। प्रेम और प्यार झूठा सै, सब संसार झूठा सै, जग सपने जैसी माया, हे मैं देख तने घबराया। अपने हित के लिए कोई सामान मांग ले, जो कुछ चाहिए तने वही वरदान मांग ले। हुई हैरान क्यों देवी, बंद जुबान क्यों देवी, नहीं दिल का भेद बताया, हे मैं देख तने घबराया। नैन रक्त से भरे तेरे ते तीनों लोक डरे, जो मांगो वो मिले नहीं हम झूठे वचन भरे। बात मत जाणिए छल की, कहो जगदीश से दिल की, तेरा जागा कहण पुगाया, हे मैं देख तने घबराया। अब की है? के मांगू भगवान, ले लिया उल्टा दे के दान। अब यो कहने लगे कि बेटी, ये मरना जीना तो लग्या होया है, ये तो तेरे पति तो स्वर्ग में गए। अब तू अपने हित के लिए कोई वरदान मांग ले, जो कुछ तू मांगेगी वो मैं दूंगा। क्या कहने लग्या? बोला, के मांगू? न्यू बोली, के मांगू भगवान, ले लिया दे के नै उल्टा दान, धन्य हे दातार तने। उसके मीठे व्यंग लागी मारने। के मांगू भगवान, ले लिया दे के नै उल्टा दान, धन्य हे दातार तने। किस पे मांगू कौन देवे, रह्या नहीं विश्वास मने। दानी दाता आप नहीं, छलिया दीखो खास मने। थी भिक्षा की आस मने, तेरा ढूंढू थी स्थान, भेड़ लिया द्वार तने, धन्य हे दातार तने। दिया होया अब ले चाले, छीन सके कोई और नहीं। रोऊं, पीटूं, चिल्लाऊं, सुने कोई गुलशोर नहीं। चाल सका मेरा जोर नहीं, लिए खींच पति के प्राण, धरण के दी मार तने, धन्य हे दातार तने। कोई वस्तु मने चाहती ना, मेर तेर सब उठ लई। दो आंधे थे कुटिया में, आंख मेरी भी फूट लई। चौड़े कालर लूट लई, इस जंगल के मैं आण करी लाचार तने, धन्य हे दातार तने। जाणू थी जगदीश शीश पे चढ़ के होणी बोले थी, दुख चिंता दे मिटा तने जो फिकर कालजा छोले थी। डगमग नैया डोले थी, भवसागर के दरम्यान खूब करी पार तने, धन्य हे दातार तने। कुछ मांग बेटी। न्यू बोली, हे भगवान, क्या मांगूं? जब दिया होया उल्टा ले लिया आपने, अब मैं क्या मांगूंगी? तो फिर आग्रह करण लग गया। न्यू बोली, दो आंधे कुटिया में पहले थे, आंख मेरी भी फूट ली, तन्ने खूब करी। न्यू बोला, बेटी, तू अपने हित के लिए वरदान मांग ले कोई। फिर कहे, कि कुछ मांग बेटी। हे कुछ मांग बेटी, मांग बेटी, दे रहा वरदान। कुछ मांग बेटी, मांग बेटी, दे रहा वरदान। बैठी क्यों इसके पास है, जब हो चुकी ये लाश है। बैठी क्यों इसके पास है, जब हो चुकी ये लाश है। जिसकी तू करती आश है, उसमें नहीं अब प्राण। कुछ मांग बेटी, मांग बेटी, दे रहा वरदान। ये तर्ज है इसकी। नैनों में मतलब नीर भर, कुछ दिल के अंदर धीर धरे, ऐसी कोई तदबीर कर हो जा तेरा कल्याण है। कुछ मांग बेटी, मांग बेटी, दे रहा वरदान है। अपने लिए कर ख्याल तू, कुछ मांग ले धनमाल तू, कर मुझसे कोई सवाल तू, मिल जा वही सामान है। कुछ मांग बेटी, मांग बेटी, दे रहा वरदान है। जगदीश चंद्र कर गौर तू, कुछ मांग ले धन जोर तू, सब मांग वस्तु और तू, एक ना मिले सत्यवान है। कुछ मांग बेटी, मांग बेटी, दे रहा वरदान है। बेटी, जो कुछ तेरे को चाहे, अपने हित के लिए मांग ले, लेकिन एक सत्यवान को मत मांगना, ये तो मिलेगा नहीं। देवे कौन वरदान मने पिता। तो अब सावित्री यूं कहने लगी, तर्ज बता दूं मैं। एक कली गा दो बस, एक कली। हे देवे कौन मुझे वरदान पिता, जब दानी बेचारे जाते रहे। देवे कौन मुझे वरदान पिता, जब दानी बेचारे जाते रहे। लाड बिखर। वो लाड बिखर गे, दुखिया कर गे, धोरा धर गे, पार उतर गे। मर गे सभी धनवान पिता, जब ते लकड़हारे जाते रहे। देवे कौन मुझे वरदान पिता, जब दानी बेचारे जाते रहे। दुनिया से खंज के निकली उलझ के, के ल्यूंगी सज के भोगों को तज के, भज के धरूं कहाँ ध्यान पिता भगवान हमारे जाते रहे। माया को धर ले घर तू ही भर ले, कब्जे में कर ले खुद ही संगर ले, हर ले मेरे भी प्राण पिता जब प्राणों से प्यारे जाते रहे। जो मने चावे हाथ ना आवे, मांगू ना थ्यावे, जगदीश गावे, पावे नहीं सुरतान पिता जब ढोल नकारे जाते रहे। न्यू बोला, बेटी, जो कुछ मांगेगी वही दूंगा, एक सत्यवान को छोड़कर। बोली, तो वचन भर लो। तीन वचन भरवा लिए। तो बोला, बेटी, मांग। तो क्या कहने लगी? तो तीन वचन उसने भर लिए। हाँ, ले बस। धर्मराज जी ने, ना मैं सुना दूं, कोई बात, गा के सुना दूं। नो। तो पहले तो वो बड़ी रहा, उसकी पहली कई में महिमा गाई। न्यू बोली, हे भगवान दया के सागर, तीन जुबान मने दे दो, जोड़े हाथ खड़ी चरणा में, ये वरदान मने दे दो। अक ऋषि मुनि योगी जन हारे, पाया ना कुछ पार तेरा, मोह माया रूपी चक्कर में घूम रहा संसार तेरा। लाख चौरासी जिया जून सब गुण गावे नर नार तेरा, किसे चीज की कमी नहीं प्रभु, भरया होया भंडार तेरा। इस माया रूपी भंडारे से कुछ सामान मने दे दो, जोड़े हाथ खड़ी चरणा में, ये वरदान मने दे दो। ने बोला, बेटी, वरदान मांग, भंडारा भरया होया, जो कुछ मांगेगी वही दूंगा। तो पहला वरदान कैसे मांग्या? न्यू बोली, मद्र देश में वसुधा माता, पिता है मेरे अश्वपति, वृद्ध अवस्था हो री दिन दिन, पुत्र बिना लाचार कति। करे धर्म का राज सुखी, सब योगी भोगी जति सती, बिन बेटे के स्वर्ग लोक में नहीं पिता की लिखी गति। करो मेरी मन चाही भाई, एक भगवान मने दे दो, जोड़े हाथ खड़ी चरणा में, ये वरदान मने दे दो। देखो कैसे मांग्या, माता पिता बूढ़े हो रहे थे कि हे भगवान, बगैर पुत्र के पिता की गति नहीं होती, मेरा कोई भाई नहीं है, एक मेरा भाई दे दो। बोला, तथास्तु। हो जाएगा, उम्र को देख करके, क्योंकि वो तो बूढ़े हो रहे थे। चल पड़्या। चल पड़्या। दूसरा वरदान मांगो बेटी। पीछे पीछे फिर हो ली। दूसरे वरदान में क्या मांग्या? न्यू बोली, सास ससुर मेरे दोनों अंधे, बैठे नेत्रहीन हुए, नैया है मझधार पार कर दुख सागर में लीन हुए, लोक और परलोक आज उन्हें खाली दोनों दीन हुए, ना घर के ना रहे घाट के, पड़े रहे गमगीन हुए, राजपाट ज्योति उन खातिर महल मकान मने दे दो, जोड़े हाथ खड़ी चरणा में, ये वरदान मने दे दो। हे भगवान, मेरे सास ससुर का राजपाट जो छीन लिया, वो वापस, वो राजपाट मिलना चाहिए, और उनके अंधे हैं, उनको नेत्र मिलने चाहिए। कि जाओ बेटी, ऐसा ही होगा। एक ही वरदान में दोनों बात मांग ली। तीसरा वरदान और मांग। तथास्तु। लेकिन ध्यान रखना, ना। सत्यवान को मत मांगना। ना, ये नहीं कहा। फिर चाल दिए न्यू कह के, फिर पीछे पीछे हो ली। फिर बोल्या, ए बोल्या, ईब पीछे क्यों आवे है? बोला, तीसरा वचन और है। बोला, जल्दी मांग, मन्ने और के प्राण काढने हैं। तो न्यू बोली, अक तुम सच्चे जगदीश, ईश चरणा में शीश झुकाती मैं, हो जा काम राम सिद्ध मेरा, सदा रहूं गुण गाती मैं, सत्यवान के बिना जगत में रहूं पति फल पाती मैं, गैर पुरुष की छाया से रहूं अपना धर्म बचाती मैं, मेरे पति के वीर्य से बस 100 संतान मने दे दो, जोड़े हाथ खड़ी चरणा में, ये वरदान मने दे दो। तुम सच्चे जगदीश, ईश चरणा में शीश झुकाती मैं, हो जा काम राम सिद्ध मेरा, सदा रहूं गुण गाती मैं, सत्यवान के बिना जगत में रहूं पति फल पाती मैं, और गैर पुरुष की छाया से रहूं अपना धर्म बचाती मैं। मेरे पति के वीर्य से बस 100 संतान मने दे दो, जोड़े हाथ खड़ी चरणों में, ये वरदान मने दे दो। तथास्तु। चल पड़े। बोली, हे भगवान। अब ले पीछे किसी आई। क्यों, कैसे जा रहे हो आप? आपने वरदान दिया है, मैं पतिव्रता हूं, मेरे संतान पति के बिना होगी कैसे? जब माछा हाथ मारया। और धर्मराज चक्कर में है कि ले बेटी, ले जा। वापस ले जा। तो आड़े फिर कथा में ये पूरी करके फिर जगदीश जी ने नारी को कहा, भाई, इस देश में पतिव्रता नारी हुई है, उनसे शिक्षा लो। अक उस घर देवता वास करे, जड़े पतिव्रता नेक लुगाई, पति ने लेके पार उतर जा, लिखी लेख में पाई। जिस घर में पतिव्रता नारी, नाम जगत में कर जा, दुर्गा जैसी ब्याहता होते, सारी विपता हर जा। ज्ञान की देवी सरस्वती से ज्ञान का दीपक चस जा, लक्ष्मी जैसी नारी हो तो घर भी धन से भर जा। उजड़े घर ने मंदिर कर दे, दुनिया करे बड़ाई, पति ने लेके पार उतर जा, लिखी लेख में पाई। सब तै ऊंची सती अनसुईया, जाणे दुनिया सारी। ब्रह्मा विष्णु शिव शंकर की, करी दुर्गति भारी। मंत्र पढ़ के बालक कर दिए, हड़ ली बुद्धि सारी। गंधार देश की गंधारी नै सूखे ठोकर मारी। पति के संग में आंख मूंद ली, आंख्यां पट्टी लाई। पति नै लेके पार उतर ज्या, लिखी लेख में पाई। इंद्राणी ब्रह्माणी छाया भवसागर से तिरगी। नार सुकन्या अंजना देवी परले पार उतरगी। दमयंती सावित्री सीता नाम जगत में करगी। रुक्मण नार श्री कृष्ण के चरणां में सिर धरगी। बुद्धि सिद्धि नार सलोचना जा इतिहासों में गाई। पति नै लेके पार उतर ज्या, लिखी लेख में पाई। सुबह उठ के नहावे धोवे सुमरण कर ले हर का। पति जिमा के भोजन जीमे फर्ज उतर ज्या सिर का। सास ससुर की सेवा करके मान बढ़ावे घर का। बालक बच्चा में मन लावे काम करे ना डर का। जगदीश चंद्र की कदर करे जो राखे ज्ञान समाई। पति नै लेके पार उतर ज्या, लिखी लेख में पाई। जय बोलो धर्म की। कमाल कर रखा है।